बिरजू भाई, बिरजू भाई। राधा, तू सोई ना इब तक? मन नींद कठे आवे बिरजू भाई? पण तू इतनी रात माई क्यों जाग रियो है? ई खातिर जाग रियो हूँ कि दिन माई अंधेरो ना हो। मतलब? मतलब साफ है राधा, वर्तमान की जियां आपणो भविष्य अंधकारमय ना हो। मैं खूब जाणूं थारे भविष्य ने, थारे रामू ने। आ सारी मेहनत तू बी वास्ते ही तो कर रियो है। हाँ राधा, बीके खातिर ही तो मैं दिन रात कड़ी मेहनत कर रियो हूँ। पाई पाई जोड़कर बीरो दाखिलो मैं अंग्रेजी स्कूल माई कराऊं। फिर देखना, एक दिन म्हारो रामू कियां पिटर पिटर अंग्रेजी बोले। मने विश्वास है, थारी या लगन एक दिन जरूर चमत्कार करेगी। बात चमत्कार री कोनी, अभिशाप री है राधा। आ निरक्षरता आपणा समुदाय ने निगलती जा री है। पण एक दिन आवेला, जद म्हारा रामू के सागे बस्ती का सगळा टाबर पढ़ लिख कर बण जावेला अफसर। फिर आपणी बस्ती में ना कोई भुखमरी होसी और ना ही कोई बेरोजगारी। बस राधा, होवेली तो सिर्फ खुशियाली ही खुशियाली। एक मिनट। राम राम मैडम जी। राम राम। के दिखाऊं म्हार कन? करछी, चमचा, तवा, सगळी चीजां है। आप बताओ। ये मुझे झरनी दिखाना। वाह। बहुत मजबूत बणी है। पर कीमत सही लगाना इसकी। जी मैडम जी, आप देखो, एक तो थे म्हारा पहला ग्राहक, ऊपर से नारी, और नारी तो लक्ष्मी को रूप होवे। ओ। लक्ष्मी का हाथ सूं जो मिल जावे। भैया, 120 रुपया की है। ओ, बहुत खूब। वैसे तो कह रहे हो कुछ भी दे देना, और बातों ही बातों में कीमत भी बता दी। बड़े दिलचस्प आदमी हो आप। अब तो पूरे ही पैसे देने पड़ेंगे। हाँ? बिरजू भाई। बिरजू भाई, बिरजू भाई, मैडम जी ने कहो ना म्हारी झरनी ले लेवे। बच्ची 4 दिनां सूं भूखी है, घर में एक पीसो भी कोन्या। इत्ता दिनां सूं एक भी सामान ना बिक्यो है। हाँ मैडम जी, आप राधा री झरनी ले लो, आ म्हारी से भी ज्यादा मजबूत है, क्योंकि इमें एक माँ की आस भी मिलेड़ी है। थे आ ई ले लो मैडम जी। अच्छा, मैं राधा से ही ले लेती हूँ। बहुत सुंदर, ठीक है। मैडम जी, फिर आईजो, मैं थाके लिए बहुत बढ़िया सामान बणा के राखूंगो। बिरजू भाई, मन माफ कर द्यो बिरजू भाई, मैं म्हारी बच्ची री भूख री खातिर थारी पहली बोहनी खराब कर दी। वाह राधा, तू माँ है और मैं मामा, और बियां भी छोरियां तो आपणे देवी को रूप ही होवे। बांका भोग रो इंतजाम जो करणो पड़े, इंतजाम होगो, म्हारो के, म्हारो राम रखवाळो। मैं आने शहर में बेच लूंगो, ठीक है? ले लो जी, ले लो। कड़चू, कढ़ाई, कुदाल। आयो जी, आयो, बिरजू लुहार। ले लो जी, ले लो। दांतली ले लो। लोहार आया। कढ़ाई दिखाऊं क्या आपने? नहीं, नहीं भैया, आगे चल, मेरे घर पे बहुत पड़ी है। बाबूजी राम राम। एक नंबर को माल है म्हारे कने। छेनी, हथौड़ी, कढ़ाई, कुदाल, सब कुछ है म्हारे पास। थे तो एक बार इन देखो, चाहे फसल कटवाओ, चाहे घर में सजाओ। म्हारा भाई, सकल सूं मैं तने बेवकूफ लागूं हूं कांई? जब विदेशी रो माल आधी कीमत पे मिल रह्यो है तो थारो माल कुण लेवगो? अरे बाबूजी, विदेशी रो राग छोड़ो, देसी अपणाओ। म्हारा माल मांय पूरी मजबूती है, यकीन करो म्हार पे, या बिरजू री जुबान है। म्हारा भाई, आज रा जमाना में बड़ा सूं बड़ा आदमी री जुबान री कोई कीमत कोनी, फिर थारी जबान री कांई गारंटी है? बाबूजी, महाराणा प्रताप का युग से लेके आज तक सदियां बदलगी, जमानो बदलगो, पण नहीं बदली तो म्हाकी जुबान। थारी बात में दम है भाई, बता कतरा की है दांतली? बाबूजी, जो इच्छा है दे दो। ठीक है। राम राम सेठ जी। आओ जी बिरजू जी। सेठ जी, वो 2000 रुपए दे दो नी। क्यां का पीसा? वो आपने माल दियो ना दुकान के लिए। माल तो बिक्यो ही कोनी। अरे, इन्हें इको माल वापस दे दे। ना ना सेठ जी, आज नी तो काल माल बिक जासी। या है, पीसा को कांई है, पीसा तो आता रहसी। तो चालूं सेठ जी। राम राम। राम राम सेठ जी। राम राम भाई, बोल भाई, कांई चाहे? एक किताब चाहे। वो तो ठीक है, पण किताब रो नाम तो बता। इब मने वो नाम तो पतो कोनी। तो फिर? पण वा होवे ने अंग्रेजी वाली किताब। हाँ, हाँ। अर हाँ, रामो बेटो है जी म्हारो। अच्छा, अच्छा। चित्तर वाली देणा। हाँ जी। चित्तर देख देख कर वो पढ़ लेवे। हाँ जी भाई, देस्यां। दे भाई, चित्तर वाली किताब दे। ले भाई, थारी चित्तर वाली किताब ले। बहुत बहुत आभार सेठ जी। कित्ता की है? 50 रुपया की। ले पकड़, 50 रुपया उठा। बेटा रामू, आ बा कुंजी है जो एक दिन तने कलेक्टर जरूर बणावेगी और बीं सपना ने पूरो करेगी जो मैं थारी माँ के साथ मिलकर देख्या करतो। राम राम लाला जी, आटो दे दो। आ 50 रुपया तो जमा हो गया हिसाब का, बाकी बच्या 34,950। इब मैं उधार दूंगो नी। ना ना लाला जी, ए पीसा तो मैं आटा वास्ते दियो। बियां भी शाम ढलती जा री है, घरां टाबर भूखो है, और थांका पीसा तो मैं पाई पाई करके चुकाऊंगा। मैं कोई धर्म खातो कोनी चला रख्यो, धंधो करूं धंधो। पण थारा या धंधा री हालत मैं चोखी तरह समझूं। ना तो थाने उधार में राशन मिलेगो और ना कच्चा माल खरीदने के वास्ते पीसा है म्हारे कने। ना लाला जी ना, धंधा में तो उतार चढ़ाव चालतो ही रहे। म्हारो माल आज नहीं तो काल बिक ही जासी। मैं थाने पूरा पीसा चुका दूंगा। अरे मूर्ख, सपना मत देख, सामने री हकीकत देख। थारो माल आज बिके ना काल, क्योंकि यो मशीनां रो युग है। चोखो माल सस्ता में बिके। ना लाला जी, मशीनां भी तो इंसान ही बणावे, और फिर जो आदमी का हाथां सूं बणावे, बां में जो चीज होवे, वा मशीनां में कठे होवे? भाया, भाषणां सूं माल कोनी बिके। ई बात ने तू जितनी जल्दी समझ जाएगो, उतनो फायदो में रहेगो। वरना मेरो के है, मैं तो मेरो कर्जो वसूल कर लूंगा सूद लगा के। हाँ, एक काम कर तू, थारा छोरा ने म्हारे काम के वास्ते भेज दे, पेट रे वास्ते रोटी तो मिल जासी विने। और तू जो यो सपनो बणा रखा है कि म्हारा छोरा ने पढ़ा लिखा कर कलेक्टर बणाऊं, यो सपनो ही रह जाएगो, क्योंकि मजदूर को बेटो मजदूर ही रहेगो। लाला जी, म्हारो छोरो तो कलेक्टर ही बणेगो, चाहे फिर मने अपणे आप ने गिरवी रखणो पड़े। यो एक बाप रो वचन है अपणे आप सूं। पर खैर छोड़ो, या बात थांके समझ में कोनी आवे। थे तो सिर्फ रुपया री भाषा समझो हो, रुपया री। चालूं हूँ लाला जी। ओ की कर रहे हो? अरे, पीसा छे, अबार ले रहा हूँ पीसा। दारू, दारू, दारू। हर टेम दारू। होश में आओ। बच्ची रे दूध खातर भी पीसा कोन्या। बा तो बिरजू भाई की वजह सूं एक झिरनी बिक गई, नहीं तो। चुप कर, बिरजू की भेड़। बकवास बंद कर थारी और निकल म्हारे घरां से, नहीं तो थारा जेवर भी बेच दूंलो, एक एक कर 400 रा जणदी। इमें म्हारो काई कसूर है? नहीं, कसूर म्हारो है, म्हारो कसूर जो थारी जैसी ने झेल रह्यो हूँ मैं, म्हारो कसूर है। अरे एक छोरो जण देती तो बुढ़ापा में म्हारे दारू को जुगाड़ तो कर देतो वो, लेकिन नहीं, जद जागो जद ही सवेरो। अभी तो मैं जवान हूँ, एक और लुगाई ले आएंगे। और तू निकल, निकल म्हारे घर से, निकल जा। क्या कर रहे हो शंकर तू? औरत जात पर हाथ उठाता तने शर्म कोनी आवे? बिरजू, मैं थारी घणी इज्जत करूं और वो म्हारा घर को मामलो है, तू बीच में नहीं आओगो। ना बिरजू भाई ना। नहीं राधा, यो म्हारा समाज रो मामलो है। के कसूर है इको? चार चार बेटियां री माँ है बस। आ ई समस्या है बिरजू भाई, आ ई समस्या है। अरे मूर्ख, बेटियां तो देवी रा रूप होवे। सगळा बाने दुर्गा, भवानी, लक्ष्मी का रूप में पूजा करे। और बे ई देवियां जद बेटियां बन के आपणा घर में आवे, तो थारा जैसा मूर्ख बांको तिरस्कार करे। धिक्कार है थारी सोच और थारे पे। अब सुन, म्हारी बहन ने सम्मान से अंदर ले जा, वरना। वरना के बिरजू भाई, के? शंकर काका। शंकर काका, म्हारा बापू लोहार है, लोहार, वे भी असली। अगर एक फौलादी मुक्को पड़ गयो ना, तो थे उठोगा कोनी, उठ जाओगा। आई समझ में म्हारी बात? अब तो समझनो ही पड़सी। चाल म्हारी भागवान, चाल। बातां तो थे बड़ी चोखी करो हो। बापू, जरूरत पड़ने पर हाथ पैर भी चला सकूं। अच्छा? पण बेटा जी, आपणा हाथ पैर चलाणे से ज्यादा तो पढ़ाई पे ध्यान देणो है, है ना? बात आई समझ में थारे? आई। आई? अरे ओ म्हारी रुणक झुणक नखराळी, ओ म्हारी झुमकी। अरे ओ झुमकी, अरे कठे है म्हारी महाराणी? अजी म्हारा सरताज, अठे ही तो है थांकी कामणगार। खुशबू तो बड़ी चोखी आ री है। के के बणायो आज पकवान में? बाजरे री रोटी है अर सरसों रा साग है, बींके सागे झुमकी रा घणा सारा प्यार है। अरे वाह भाई बावळी झुमकी, थारी प्यार भरी बातां सूं तो म्हारो पेट भर जावे। खैर छोड़, देख मैं थारे खातिर कांई लायो हूँ। आ तो। या वा ही लहंगा चोली है जो तन्ने बी दिन दुकान पे पसंद आई, पर बी दिन तो म्हारे कन पीसा हा कोनी, पण आज म्हारो सगळो माल बिक गयो। हे म्हारा राम जी, थे म्हारा घर संसार ने हमेशा खुशियां देता रहो। बावळी, थे तो खुश हो ना? म्हारी असली खुशी तो थे हो जी। राम जी सूं प्रार्थना है, थे म्हारी आखिरी सांस तक म्हारा हिवड़े के मांय धड़कन बनकर रहो। अरे म्हारी झुमकी, पेट में चूहा दौड़ रहा है और थे मीठी मीठी बातां करो। भी ना जी, चलो। मजा आ गया। वाह, मजो आ गयो। बस, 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 बस। रामू, ओ रामू, रामू, रामू। रामू, के कर रहे हो? बापू, लागे है कि थारी नजरें कमजोर होगी है। दिखे कोनी, औजार बना रिया हूँ। औजार? चल बेटा उठ। ना बेटा जी ना, थाने दोबारा यो काम कोनी करणो है, क्योंकि थाने तो पढ़ लिख कर कलेक्टर बनणो है। कलेक्टर के होवे है बापू? कलेक्टर? यो बहुत बड़ो अफसर हो बेटा जी। इको फरमान तो लोगां वास्ते सब कुछ होवे। पण बापू, तू ही तो बोले है लोहार को काम ही उनकी पहचान होवे है। बेटा जी, सवाल तो पहचान रो ही है। बी पहचान ने बचावण खातर ही तो मैं तन कलेक्टर बनाणो चाहूं बेटा। जी दिन थे कलेक्टर बन जाओला, बी दिन म्हारा और म्हारा समाज सूं कोई भी आपणी पहचान कोनी पूछणो। अरे म्हारा राम जी, मैं तो बातां ही बातां में भूल गयो, मैं थारे लिए कुछ लायो हूँ, मैं लेके आऊं, थे अठे बैठो, हैं? देख, थारे वास्ते मैं अंग्रेजी की किताब लायो हूँ, आज से ही पढ़नो स्टार्ट कर दे। अरे बापू, कमाल करे है। अंग्रेजी ना तने पढ़नी आवे ना मने, फिर पढ़ेगा और पढ़ावेगा कौन? तू ई बात री चिंता छोड़ दे, मैं थारे वास्ते चित्र आली किताब ले आयो। या देख, ई में चित्र देख और पढ़नो सीख जावोलो। और बियां भी तू चिंता मत कर, मैं थारो जल्दी दाखिलो अंग्रेजी स्कूल में करा देस्यूं। अब सुण, यो पेट है ना, ई में भूख लाग री है, जल्दी से खाणो खा ले, नहीं तो चूहा आपणा पेट ने खा जावला, है ना? चल, आ जा। ले बेटा, खिचड़ी खा ले, पेट के वास्ते बहुत चोखी होवे। ओ के बापू, सारी की सारी म्हारी थाली में डाल दी, अब तू के खावेगो? ना बेटा, इसी कोई बात कोनी। आज मैं कांई माल बेचबे गयो ना, तो एक ग्राहक के घरां पेट भर के खा लियो, तो म्हारे पेट में जगह ही कोनी। इब तू खा ले। क्यों झूठ बोल रहे हो बापू? आ क्यों नहीं बोले कि ना तो माल बिक्या और ना लाला उधार दिया? मैंने थारी और लाला की सगली बातां सुन ली है। बापू, ठीक ही तो कह रहो है लालो, मैं बीकी दुकान मांय काम करूंगो, फिर अपनो सारो कर्जो उतर जासी। बापू, बियां भी तकदीर आपनो साथ कठे देवे है? बेटा, एक बात याद राखिए, तकदीर भी बीको साथ देवे है जो जीतणो जाणे है, और जीत बीकी होवे है जिने हार से डर कोनी लागे। और फिर हर रात के पाछे सुबह जरूर होवे है, बस आपां ने उजियारे रो इंतजार करणो पड़े। फिर बेटा जी, जीवन में तो मुसीबत आती जाती रहवे है। असली योद्धा तो वो होवे है जो ऊ मुसीबत रो डट के मुकाबलो करे। बापू, थारी कसम, तू तो म्हारो हौसलो ही बढ़ा दियो। ई बात पर तू भी थोड़ी सी खिचड़ी खा ले। अरे ओ भाई हीरो, कठे जा रह्यो है? इधर आ। राम राम गार्ड साहब, राम राम। हाँ, राम राम, राम राम, राम राम। हीरो, कठे जा रह्यो है चुपचाप चोरी छिपे, हैं? वो कांई है गार्ड साहब, मैं बड़ा साहब सूं मिलबे जा रह्यो हूँ। दाखिलो कराणो ने रामू को। रामू को? हाँ जी, रामू। बेटो है म्हारो, बीको ही तो दाखिलो कराणा आयो हूँ मैं। अब ई उम्र में म्हारो दाखिलो तो होवे कोनी। अरे बावळे, पहली अपनी हालत ने देख और पाछे ई इमारत ने देख, समझ्यो? अरे आसमान में ऊपर मुंह करके थूक्या सूं थूके तो आपणो थूक आपणे ऊपर ही गिरे। मैं तो इत्तो जाणूं गार्ड साहब, ई खुला आसमान में पंछी अपनी उड़ान भरे है और इब तो म्हारो रामू भरसी सफलता री उड़ान। अरे बावळे, तूने कड़क सिंह की नरमी देखी है, गरमी नहीं। चुपचाप सूं अठे सूं खिसक ले, वरना कड़क सिंह के सामने तो बिजली भी कोनी कड़के। सीताराम काका, बिरजू रा माँ बाप कोनी। अब आपां सगळां री जिम्मेदारी है कि आपां सगळां मिल बीके घर संसार बारे में विचार करां। म्हारी इच्छा है जे थे राजी हो तो झुमकी रो ब्याह बिरजू सागे हो जाए। राधा, बात तो बहुत सही कह री छे। बिरजू रे सागे ब्याव कर दो, नेक छोरो छे। जो थारी इच्छा, वो ही म्हारी इच्छा। बोल झुमकी, थारी के इच्छा है? झुमकी, तने पाकर इयां लाग रह्यो है जियां चांद आपणी चांदनी ने बिखेरबा खातिर म्हारी बस्ती में उतर आयो है। अब या तो राम जी ही जाणे कि मैं ई तारीफ के काबिल हूँ भी कि नहीं। तू के काबिल है, यो तो बस म्हारो दिल जाणे। और जाणो झुमकी, दिल कदे झूठ कोनी बोले। अच्छा जी, तो फिर यो बताओ, के बोले है थांको दिल? बोले है, बिरजू, जन्नत री सबसे खूबसूरत हूर इब थारी है। बातां तो चोखी करो हो। यकीन करो, इंसान भी चोखो ही हूँ। लो जी, मैं तो बातां में भूल ही गो। म्हारा चांद रे वास्ते मैं एक तोहफो ले आयो हूँ, जो म्हारी झुमकी री खूबसूरती पे चार चांद लगा देगो। पण म्हारा असली गहना तो थे ही हो जी। हमेशा म्हारे हिवड़े रा हार बनकर म्हारे सागे रहीजो। राधा। बिरजू भाई, भाभी री याद आ री है? हाँ राधा, एक बीरी याद और रामू, आं दो कारणां सूं ही तो मैं जिंदो हूँ, वरना तो। बिरजू भाई, थांका मन में कांई चाल रह्यो है? रामू रो भविष्य, बीरे भविष्य री नींव शिक्षा सूं राखणी है। बिरजू भाई, आपां लुहार हां। आ लुहारगिरी ही आपणो पेशो है। आपां सदियां सूं या ही काम करता आ रिया हां। तने यकीन है कि पढ़ाई सब बदल देवेगी? हाँ राधा, शिक्षा ही वो हथियार है जिकी कोई काट कोनी। धन, दौलत, सोना, चांदी, आ सगळां ने तो कोई भी छीन सके है, पर शिक्षा रा ज्ञान ने आपां सूं कोई भी आपणी ताकत सूं कोनी छीन सके। और बियां भी ई युग मांय पग पग पर शिक्षा रो बड़ो महत्व है। और जाणे राधा, यो हार झुमकी ने बहुत पसंद हो, बड़ा चाव सूं पहना करती म्हारी झुमकी। पण आज इने रामू रा दाखिला खातिर बेच दूंगो। ओ के कह रहे हो बिरजू भाई? ये हार तो भाभी री आखिरी निशानी है। झुमकी री सबसे प्यारी और अनमोल निशानी तो बीको रामू है। बीके आगे ई सोना चांदी रो कांई मोल। राम राम। सेठ जी, एक काम खातिर आयो। बैठ। हाँ, मैं पाछो करूँ फोन। हाँ भाई, बोल। एक काम से आया हूँ सेठ जी। अच्छा, अच्छा, के काम है, बोल। यो हार बेचणो है सेठ जी। अच्छा, अच्छा। ले रे भाया, थारा खरा माल रा खरा पीसा। गिण ले भाया, गिण ले। सेठ जी, गिणबा की जरूरत कोनी। थांकी ईमानदारी का चर्चा तो दूर दूर तक है। ठीक है, चालूं। अरे भाया, सोना चांदी चीज असी होवे, चोखा चोखा को मोह कोनी छूटे। सबसूं ज्यादा मोह तो अपणा सूं होवे है, वह भी जीवन की राह में वक्त के साथ दूर चला जावे है। पर कुछ चीजां दिल के बहुत करीब होवे सेठ जी। मैं चालूं। हाँ सेठ जी, एक बात और, थोड़ा दिनां इने संभाल के राखियो, हो सके है मैं इने पाछो ले लूं। भाया। तू फेर आ गयो? लागे है कड़कणो ही पड़ेगो। या भी ना, आगी आफत। हे भगवान, अठे भी आ गई भागवान। हेलो भागवान, के है फरमान? हाँ, लियाऊंगो, लियाऊंगो, फोन रख। अरे कठे गयो हीरो? लागे है कड़क सिंह का कड़क अंदाज ने देख कर खिसक लियो। हाँ? ए सुनो। हाँ, हाँ जी, हाँ साहब। कौन हो तुम? सीधे अंदर कैसे चले आए? मैं बिरजू लोहार। वो तो मने बड़ा माड़साब सूं मिलणो है ना। तुम्हारा मतलब प्रिंसिपल? मैं ही हूँ प्रिंसिपल। बोलिए, क्या काम है? म्हारा बेटा है जी, रामू, बीका दाखिला के लिए ही मैं आयो हूँ। म्हारे कन कुछ रुपया भी है, ये सब रख ल्यो, बीने दाखिलो दे द्यो। अभी मुझे तुम पर गुस्सा आ रहा था, लेकिन अब तुम्हारी नासमझी पर तरस आ रहा है। सपने मत देखो, ये स्कूल तुम जैसों के लिए नहीं है। जितने पैसे तुम्हारे पास है, उतने में तो बच्चे की ड्रेस तक नहीं आएगी। मैं तो इत्तो जाणूं साहब कि यो माँ सरस्वती रो मंदिर है, पर या बात अलग है, थे ईने बणिए की दुकान बणा दिया। कोई बात नहीं साहब जी, कोई बात नहीं, मैं और पीसा ल्याऊंलो, पण म्हारा रामू ने अठे ही दाखिलो दिलाऊंला। वैसे साहब जी, मैंने टीवी पे देखा था, आप जैसे बड़ी स्कूल वाले गरीब बच्चों को फ्री में दाखिला देते हैं। वो स्कीम तुम जैसों के लिए नहीं है, जिनकी आज के समय में कोई पहचान नहीं है। म्हारी पहचान ने चुनौती ना दो साहब जी, म्हारी पहचान तो महाराणा प्रताप का जुग से है। अइयां बोलकर थे म्हारा हौसला ने कोनी डिगा सको, क्योंकि म्हाका हौसला तो मुगल सेना ही कोनी डिगा सकी। बातें अच्छी कर लेते हो, लेकिन मेरी बात को समझ नहीं रहे हो। अनपढ़ जरूर हूँ साहब जी, पण इतना जरूर जाणू हूँ कि शिक्षा का मंदिर में बैठा गुरु आपकी नाईं सोचता तो आज देश मांय लाल बहादुर शास्त्री और अंबेडकर जैसा लोग गरीबी में पढ़कर इतना बड़ा आदमी कोनी बण्या होता। बकवास बंद करो और निकलो यहाँ से, वरना धक्के देके बाहर निकलवा दूंगा। चलता हूँ साहब जी, पण वापस जरूर लौटूंगा अपनी पहचान बताने और म्हारा बेटा रामू को हक दिलाने। जय राम जी की। हे म्हारा राम जी, के जमानो आ गयो है, लोग शिक्षा ने भी धंधो बणा दिया। कोई बात कोनी, मैं भी हिम्मत हारने वाळा में सूं कोनी। मैं म्हारा रामू रो दाखिलो ईसे भी बढ़िया स्कूल में कराऊंगो। के बात है भाया बिरजू, लॉटरी निकल गई है के? अरे ना ना लाला जी, ए रुपया तो मैं म्हारा रामू रा दाखिला वास्ते ले आयो हूँ। लाला जी मजाक कर रहा हो के? ए पीसा तो मैं म्हारा रामू रा दाखिला वास्ते ले आयो हूँ। ए पीसा तो मने पाछे दे द्यो। ना, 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 ना। मने मूर्ख समझे के तू? हैं? जे आई वी लक्ष्मी तने पाछा कर दूं? ना, ना, ना। और वैसे भी मदद तो मैं थारी ही कर रियो हूँ ना। अरे तू सपना की दुनिया में जिंदगी जीवे है। ईसा ना हो कि सपना के चक्कर में आकर के थारो कर्जो थारा छोरा ने उतारनो पड़े। बकवास बंद करो लाला जी, म्हारा पीसा मने पाछा दे द्यो। ए तो मैं म्हारा रामू रा दाखिला वास्ते ले आयो हूँ। थारा पीसा तो मैं माल बिकता ही पाछा दे दूंगो। ऊंची आवाज नी। श्श्श। ज्यादा करियो तो पंचायत की या सभा बुला करके और थारी इज्जत नीलाम करा दूंगो। चलो। लाला जी, लाला जी, म्हारा पीसा मने पाछा दे द्यो। लाला जी, लाला जी, लाला जी, लाला जी, लाला जी, लाला जी। बापू। रामू, मने माफ कर दे रामू, मैं थारे वास्ते कुछ ही कोनी कर पायो रामू, मने माफ कर दे। बापू, तू कद से इतनो कमजोर हो गयो? बेटा, मैं वक्त और तकदीर आगे हार गो थारो बापू। बापू, तू भूल रियो है, तकदीर भी बीको ही साथ देवे है जो जीतणो जाणे है, और जीते वा ही है जिने हार से डर कोनी लागे। हर रात रे पाछे सुबह जरूर होवे है बापू, बस उजियारे रो इंतजार करनो चाहे। समझ में आई म्हारी बात? अरे वाह भाई म्हारा मास्टर जी, कितनी बड़ी शिक्षा दे दी हो मने। हैं? दिन भर खेलकर बहुत थक गयो होगो ना? आ मैं तने एक गीत सुनाऊं। सांसों की डोरी थांसू बंधी है, सांसों की डोरी थांसू बंधी है, थांसू ही म्हारी प्रीत रे, थांसू ही म्हारी प्रीत रे, थांसू म्हारी प्रीत। डॉक्टर साहब, झुमकी। मुबारक हो बिरजू, आप बाप बनने वाले हो। जी डॉक्टर साहब। अच्छा, आपके पास जो बीपीएल कार्ड है वो जमा करवा दो, तो आपकी पत्नी को जो ये सरकारी योजनाएं हैं उनका लाभ मिल जाएगा। पर डॉक्टर साहब, म्हारे कन कोई कारड कोनी। वो आप पंचायत में जाके बनवा लो। तब तक मैं आपकी पत्नी के लिए कुछ दवाइयाँ लिख देता हूँ, वो आप समय पे देते रहना। ठीक, ठीक। राम राम बाबूजी, बाबूजी राम राम। मैं बिरजू, गाड़िया लुहार हूँ जी, और या म्हारी घरआली झुमकी पेट से है। आ तो घणी खुशी री बात है। ला, मिठाई खिला। जरूर बाबूजी, जरूर। मिठाई तो मैं खिलाऊंगो, पण म्हारी एक समस्या है। के? मैं काल झुमकी ने डॉक्टर साहब के लेके गयो। अच्छा। तो डॉक्टर साहब बोल्या, एक पहचान पत्र बनवा कर ल्या। वो है ना, जिसे दवाइयाँ फ्री मिल जावे, बीपीएल कार्ड। पण भाया, यो बीपीएल कार्ड बणाबा रे खातिर और भी कई दस्तावेज री जरूरत हुया करे है, जो थारे कने कोनी। थे ठहरिया गाड़िया लुहार, मैं थाकी कोई मदद कोनी कर सकूं, मने माफ करो और जाओ। आ के बात हुई बाबूजी, थे जनता रा सेवक हो और जनता री सेवा थे कोनी करोगा तो कौन करेगो? ओ बहन जी, जनता रा सेवक हाँ, पण थे गाड़िया लुहार तो जनता भी कोनी, थे तो इस देश में शरणार्थी हो, शरणार्थी। समझ में आई म्हारी बात? निकलो अठाऊं। और हाँ, तू म्हारे ऊपर कोई कलेक्टर कोनी जो थारा आदेश री पालना करूं। निकल अठाऊं। चालो जी चालो, नहीं बनवाना कोई कारड वारड। ना रे झुमकी, बाबूजी, सोच तो थाकी शरणार्थी शरणार्थी, म्हे तो ई धरा रा सच्चा सपूत हां। और म्हाका बारा में पूछणो चाहो तो राजस्थान री ई धरती हूँ पूछो, सारे जवाब थाने अपने आप मिल जावेगा। और रही बात कलेक्टर री ना, बीको ई आदेश मानो ना, तो मैं म्हारी झुमकी की कसम खा के बोलूं, म्हारो टाबर कलेक्टर ही बणेगो, कलेक्टर ही। जय राम जी की बाबूजी। चाल झुमकी। हाँ। ओ के कर रिया हो जी? अरे देख ना रही है, गाड़ी ठीक कर रह्यो हूँ। जाणे है क्यों? क्यों? कलेक्टर साहब रे वास्ते। और के? और कलेक्टर साहब जाणे है कुण है? आणे वालो म्हारो टाबर। अच्छा जी, तो थे ठाण ही लिया, टाबर ने कलेक्टर बणार ही रहोगा। क्यों? म्हारा वचन पे शक है? ना जी ना, थां पे शक करबा सूं पहली म्हारी जान चली जाए। पण इतनी तैयारी क्यों? आपणा समाज री परंपरा है कि आपणा टाबर चालती गाड़ी में ही पैदा होवे, ताकि वो वक्त की रफ्तार के सागे चाल सके। अच्छा जी, जे छोरी होगी तो? के फर्क पड़े झुमकी, छोरी हो या छोरो, बीने बणनो तो कलेक्टर ही है। और देख झुमकी, फेर थे बणोगी कलेक्टर री माँ और मैं बणूंगो कलेक्टर रो बाप। और फेर आपां ने कोई कोनी पूछणो कि आपणी पहचान के है। धड़के है ऐसे तू म्हारे सीने में, थारे बिन कैसा मजा जीने में हो। धड़के है ऐसे तू म्हारे सीने में, थारे बिन कैसा मजा जीने में। थारी राह देखे है म्हारी आंख्यां, थारी बातां करे है म्हारी सांसां। हो, थारी राह देखे है म्हारी आंख्यां, थारी बातां करे है म्हारी सांसां। साजना, साजना, कोई समझे ना मन री रीझ रे। साजना, साजना, थारे बिन हारी सब जीत रे, जीत रे। बिरजू भाई, बिरजू भाई, बिरजू भाई। अरे, कांई बात हुई राधा, इतनी उतावळी कियां है? थे तो जल्दी चालो, शुभ घड़ी रो टाइम आ गयो बिरजू भाई। भाभी रे पेट में दर्द उठ रियो है। कांई बात कर रही है राधा? थे तो जल्दी से। म्हारो कलेक्टर आगो, म्हारो कलेक्टर आगो, कलेक्टर, कलेक्टर साहब, म्हारो कलेक्टर। ओ के कर रिया हो बिरजू भाई? मैं बोली ही बैल लगाओ। ना राधा ना, गाड़ी मैं ही खींचूंगो। वो क्यों बिरजू भाई? वो ई लिए राधा, जियां श्री कृष्ण अर्जुन रा सारथी बणकर बीकी राह की हर मुश्किल ने दूर करया, बियां मैं भी चाहूं कि मैं म्हारा टाबर के पग पग पर साथ रहकर बीको सारथी का रूप में साथ दे सकूं। चालो। बस भाभी, बस। माँ। आ गयो म्हारो कलेक्टर साहब, आ गयो, आ गयो म्हारो कलेक्टर साहब। झुमकी। देखो बिरजू भाई, कित्तो प्यारो बेटो है थाको, बिल्कुल थारे जिसो। बस, बस, बस। झुमकी, तू कलेक्टर री माँ बण गई। और कलेक्टर रा बापू। अरे आजा म्हारा कलेक्टर, तू बणेलो कलेक्टर। और हाँ, अब कोई कोनी पूछतो थारा बापू सूं कि थारी पहचान कांई है। तू सबने अपने परिचय देवेगो, है ना? है ना? हैं? सबको, सबको बतावेगो कि तू म्हारो बेटो है। के हो गयो भाभी? हैं? बिरजू भाई, भाभी। राधा, संभाल। के हुयो झुमकी? के हुयो? लागे राम जी रो बुलावो आ गयो। ना झुमकी, ओ कोनी हो सके। होणा ना होणा आपणे हाथ में कोनी है। लागे म्हारा नसीब में जीते जी कलेक्टर री माँ बणनो नहीं है, पण थे कलेक्टर रा बापू जरूर बणोगा। ना झुमकी, ये कोनी होणे दूं। तू चिंता मत कर, मैं तने डॉक्टर कने लेके चालूं। आ, म्हारे कने आ, आ। आ। झुमकी, झुमकी। झुमकी, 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 झुमकी। के हो गया बापू? रामू, कुछ ना हुयो बेटा, कुछ ना हुयो। तू चिंता मत कर। अब चाहे कुछ भी हो जाए, पण थारो बापू तने थारी मंजिल तक पहुंचा कर रहूगो। छोड़ ईने। हैं? हैं? यो काई कर रियो है काना? हैं? काई कर रियो यो? कम से कम यां बूढ़ा माँ बाप की तरफ तो देख, यां को तो ख्याल कर तू। इधर देख, आत्महत्या करणो पाप है। अरे पाप तो इस समुदाय में पैदा होणो है। ना रहण के लिए छत है, ना सोण के लिए बिस्तर। बात करो। अरे जीण के खातिर पीसा की जरूरत पड़े, पीसा की, बिरजू भाई। अठे तो कौड़ी कौड़ी का मोहताज है। अरे कम से कम सुकून से मरवा तो दो मने। काना, ओ काना, सुकून, जाणे सुकून काई ने कहवे? अरे सच्चो सुकून तो बी में होवे, जिमें त्याग होवे, बलिदान होवे। और सच्चो सुकून तो स्वाभिमान और आपणा समाज रा मान सम्मान में है। तू जाणे काना, महाराणा प्रताप और आपणा बुजुर्ग आपणा सम्मान रे खातिर सब कुछ त्याग दिया, वन वन भटक्या, बी में ही बांको सच्चो सुकून हो। अरे थे तो म्हारा युवा हो, थे सगळा आज रा युवा अइयां वाणी का कदम उठावला तो आपणो वर्तमान खराब हो जासी। अगर जिको वर्तमान खराब होवे तो बीको भविष्य भी खराब होवे। हाँ, पण काना, आ बात साची है, वक्त आ गयो है, आपां ने जागणो है, उठणो है। ई निरक्षरता के खिलाफ, ई बेरोजगारी के खिलाफ, ई अज्ञान के खिलाफ। अब वो वक्त आ गयो है काना, जब आपां ने शंखनाद करणो ही पड़सी। देख काना, मैं तने समझा रियो हूँ, ए बूढ़ा माँ बाप थारे भरोसे है। अगर तू दोबारा इयां वाणी को कदम उठायो ना, तो देख म्हारा बीरा, मैं थारो मुंडो तोड़ दूंला। चल, माँ बाप से माफी मांग। अरे मने माफ कर दो। ना, माफ कर दो मने, म्हासूं गलती होगी। आपां ने माफ जीवन ने एक नई दिशा देणी है। आपणो भविष्य आपणा हाथां में है। चल, चाल, आ जाओ। बिरजू आजकल लोगां की निजी जिंदगी में दखल देबा लाग गयो है। लागे है इने तो सबक सिखाणो ही पड़सी। म्हारो भाई वो तूफान है जो ई बस्ती री बुराई ने खत्म कर रियो है। बीने ना थे रोक सको हो, ना थारा बुरा मंसूबा। दे, दे। ठीक है अबे, रेडी? मैं आरती, रिपोर्टर राजस्थान टाइम्स, कैमरामैन अभय के साथ में आज हम आपको लेकर जा रहे हैं गाड़िया लुहारों की बस्ती में। ये वही लोग हैं जिन्होंने आजादी के लिए अपना सर्वस्व त्याग दिया। तो आइए हम जानते हैं कि आज ये किन परिस्थितियों में रह रहे हैं। इनके रहन सहन के बारे में हम आपको अवगत कराते हैं। चलिए इन्हीं से पूछते हैं। नमस्कार बहन जी, मैं रिपोर्टर आरती आपसे कुछ पूछना चाहूंगी। आप ये बताइए, आप यहाँ कितने समय से रह रहे हैं? घणो ही टेम हो गयो बहन जी। भैया, आप बताइए, सरकार के किन किन संसाधनों और सुविधाओं का लाभ आप लोगों तक पहुंच पा रहा है? बताइए, बताइए, खुल के बताइए। हम आपकी आवाज समाज और सरकार तक पहुंचा रहे हैं। अरे हाँ मैडम जी। बंद करो थारी या बकवास। क्यों म्हां गरीबां को मजाक उड़ा रह्या हो? और कुण सी सुविधा और संसाधनां री बात कर रह्या हो? सब कुछ जाणने के बाद भी कि म्हाने कुण सी सुविधा और कुण सा संसाधन है, बात करो थे। फेर भी सुणबो चाहो तो सुणो, है अठे सुविधा, बेरोजगारी, बीमारी, भुखमरी। अरे टाबरां री बात करूं तो शिक्षा तो सुपनो बण गयो है, सुपनो मैडम, सुपनो। क्योंकि म्हां कन ना ही तो परिचय पत्र है, ना ही राशन कार्ड। अरे मैडम, बच्चा ने स्कूल में दाखिलो दिलावां तो जन्म प्रमाण पत्र मांग लेवे, जन्म प्रमाण पत्र। अरे एक कागज का टुकड़ा रो मोल इतनो है कि एक बाप रो मोल कोनी। अरे बीकी जुबान रो कोई मोल कोनी मैडम। अरे वो बाप अच्छी तरह सूं जाणे मैडम के ऊंको टाबर कद जन्म्यो। पर थाने काई है, थाने तो तमाशो बणाणे से मतलब है। फोटो खींचो, दिखाओ और धंधो करो। अरे मैडम, तमाशो बणाणो बंद करो। थां लोगां की वजह सूं मैं म्हारी धरती पर शरणार्थी बण गया। और सुणो मैडम, म्हारी ठणकबा सूं पहली अठा सूं निकळ जाओ, नहीं तो मैं। ये तो वास्तव में कोई सरफेरा है। अबे, गाड़ी स्टार्ट करो। आगे तमाशो बणा बैठे, मने कोई अमिताभ बच्चन समझे के? तुम अभी मर जाते तो? मैडम जी, म्हे गरीब तो रोजाना ही मरिया करां। मैडम जी, मैं शंकर। बिरजू थांकी घणी बेइज्जती करी और वो म्हारी भी बेइज्जती करे। तो? काई कसूर हो थांको? थे गाड़िया लुहारां का बारा में ही तो पूछ रिया। मैडम जी, थे मने थांका नंबर दे द्यो, मैं थाने बताऊंगा गाड़िया लुहारां का बारा में। और बी बिरजू की पूरी हैकड़ी उतारांगा आपां दोनूं मिलर। सोच काई रिया हो मैडम जी, दुश्मन का दुश्मन आपणा दोस्त होवे, दोस्त। इस पर कॉल करना। चलो अबे। भाई, अच्छे खासे लोहार हो, फिर ये गार्ड की नौकरी क्यों मांग रहे हो? साहब जी, सब कुछ अच्छा खासा ही तो ना चाल रहा है म्हारा जीवन में। साहब जी, साहब जी बोलता बोलता जुबान ही थक गई है साहब जी। ई बहाने कम से कम कोई म्हाने भी साहब जी बोल देगो। पढ़्या-लिख्या साहब जी नहीं तो गार्ड साहब ही बोल देगो कोई। भाई, आदमी तो बड़े दिलचस्प हो। यकीन करो साहब जी, मैं काम भी चोखो ही करूंगो। पर बात तो तू चोखी कर रह्यो है, लेकिन अभी जगह खाली है नी। हाँ मानसिंह, क्या श्याम बहादुर नेपाल चला गया अचानक? और क्यों? हाँ ठीक है, ठीक है, मैं करता हूँ कुछ। यार, किस्मत तो थारी चोखी है भाया, श्याम बहादुर नहीं तो तू ही सही। साहब जी, इंसान तो आप अच्छा हो जो म्हारा जस्या गरीब पे यकीन करया। साहब जी, एक बात और, कुछ अदला बदली करके मने स्कूल में लगा दो। वो क्यों? साहब जी, जीवन में एक ही तो पाप हुयो है, पढ़ाई लिखाई तो करया कोनी। अब ई बहाने शिक्षा रा मंदिर में माथो ही टेक लेऊंगा। अच्छा है तुम्हारा इरादा भी और तुम भी। Best of luck. साहब जी। नमस्ते, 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 नमस्ते। चलो, चलो, चलो बेटा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते मैम। हेलो अंकल, मैं विक्की। आपसे एक बात पूछनी है। पूछो बेटा, के पूछणो है? हम बच्चे तो आपसे छोटे हैं, फिर आप हमें सैल्यूट क्यों करते हैं? सुलूट के हो बेटा जी? सुलट नहीं अंकल जी, सैल्यूट मतलब सलाम। बेटा जी, मैं तो थां टाबरां के बहाने देश रा भविष्य ने नमस्ते करूं। थे टाबर ही तो हो देश रा भविष्य, एक साफ सुथरा और अच्छा भविष्य, जिमें ना ऊंच नीच होगी, ना कोई भेदभाव, ना ही कोई जाति पाति होगी। बस होगी तो ईमानदारी, इंसानियत और बस इंसानियत। अस्यो ही भारत बणनो चाहे ना आपणो। बिल्कुल अंकल, मैं बड़ा होकर ऐसा ही भारत बनाऊंगा। अच्छा बेटा जी, अंग्रेजी में धन्यवाद ने के कहवे? Thanks. Thanks. नमस्ते साहब जी। और बिरजू, सब ठीक है? हाँ साहब। बच्चों, A for apple, Apple यानी सेब। आप सब लोगों को सेब तो पसंद ही होंगे। अच्छा, किस किस को पसंद है? निखिल, तुम्हें पसंद है? और राहुल, तुम्हें? सेठ जी। क्या? छेपल दे दो, छेपल। के चाहे भाया? यो? हैं? वो वाली। हाँ। या वाली? ये। ये? हाँ। ओ भाई, अंग्रेजी में बोलनो नी आवे तो हिंदी में सीधो सीधो ही बोल दे कि सेव दे दो। हाँ। कितनी देऊं? एक दे दो सेठ जी, एक। कितना पैसा की है? पैसा नहीं, 40 रुपया, 40। 40 रुपए की एक? पागल है लागे क्या? अरे यार, पहली बार आयो अंग्रेज। ना सेठ जी, पहली भी खरीद्यो, पर जमानो गुजर गो। बी टाइम पे सस्ती मिल्या करती, दे दियो थे तो। ले भाया, ले भाया, थारा पीसा संभाल। भैया सेठ जी, इने अंग्रेजी में काई बोले है? एप्पल बोले है, एप्पल। अब समझ गो मैं, इप्पल बोले है। इप्पल। चप्पल, इप्पल, चप्पल, इप्पल, चप्पल। बिरजू भाया। चप्पल, इप्पल, चप्पल, इप्पल। इप्पल, इप्पल, इप्पल। रामू! रामू! अरे ओ रामू! रामू! ल्यो जी, कर ल्यो बात। अतनी ऊंची आवाज सुण तो कोई कोसां दूर से भी आ जावेगो। फेर मैं तो अठे ही हूँ। बोल बापू, के बात है? अरे म्हारा रामूड़ा। आजा बेटा, आज बेरो है मैं थारे वास्ते के लेकर आया हूँ, हैं? देख, इने कहवे है स्लेट और ई पे लिखेड़ो है ए और ए रो मतलब जाणो हो इने के कहवे है? अरे बापू, बावलो हो गयो है के? या फिर मने बावले समझे? या तो सेब है। अरे रामूड़ा, इने अंग्रेजी में सेब कोनी कहवे, इप्पल कहवे इने। इप्पल? हाँ, अप्पल, इप्पल, अप्पल, इप्पल। हाँ, ऐसा ही कुछ कहवे, पर सही मायना में कुछ और ही कहवे बेटा इने। अधूरो ज्ञान भी चोखो कोनी होवे। तू चिंता मत कर, काल मैं ढंग सूं सीख के आऊंगा और फिर तने बताऊंगा। पण बापू, ई सेब का के करूं? या कल तक तो या बासी हो जावेगो। अरे बेटा, तू इने खा और सेहत बना। सस्ती तो है, 40 रुपए की। विक्की, जो मैंने तुम्हें पढ़ाया है, वो तुम्हें समझ तो आ गया है ना? Yes teacher. उफ, कितनी धूप है। मैडम जी, मैडम जी, छतरी के नीचे आ जाओ, तावड़ो कोनी लागेगो। Thanks Birju, तुम हम सबका कितना ध्यान रखते हो। ओ तो म्हारो फर्ज है मैडम जी। भैया, एहसान तो थांको है जो थे म्हारी शिकायत बड़ा माटसाब सूं कोनी करी। तुम्हें देखकर मैं समझ गई थी कि तुम्हारे अंदर पढ़ने की ललक है। वो तो है मैडम जी, पण मैं तो म्हारा रामू के लिए सीख रियो हूँ। बेटो है म्हारो, बीने ही तो पढ़ा लिखा कर अफसर बनाणो है। मैडम जी, भैया मैं चोखी तरह जाणूं, शिक्षा के बिना जीवन को कोई मोल कोनी। बिरजू, इंसान अपने विचारों से ही महान बनता है और मुझे पूरा यकीन है कि तुम्हारा बेटा रामू एक दिन बुलंदियों को छुएगा, क्योंकि उसके पास तुम्हारे जैसा पिता है, जिसके इतने नेक इरादे हैं। मेरी शुभकामनाएं तुम्हारे साथ है। Thanks. आओ, चलो बेटा। मैडम जी, थांकी जैसी सोच का सगळा लोग होता, तो आज म्हां जैसा लोगां के साथ अइयां कोनी होतो। भगवान थांको भलो करे। जय राम जी की। ये रामू है। देखो, ये ऐसे लिखते हैं, समझे? रामू। तुम्हारा रामू। ये हाँ, रामू है? तुम्हारा रामू। देखो बिरजू, तुम्हारा आधार कार्ड तभी बन सकता है जब तुम्हारा कोई स्थायी पता हो, लेकिन तुम लोग तो कभी कहीं, कभी कहीं। के बात है बिरजू भाई, के कुआ बावड़ी खोदो हो? मकान की नींव खोद रियो हूँ। वो कांई है, रामू रो दाखिलो कराणो है, बीके वास्ते स्थायी पता री जरूरत है। बयां भी मैं मकान बनाणे के वास्ते पंडित जी सूं बात कर लियो। पंडित जी! हाँ बिरजू। थे खिया हो ना मने? हाँ, मैं ही कहूँ हूँ, बना ले। मकान, वो भी गाड़िया लुहार को। यो समाज के नियमां का खिलाफ है बिरजू भाई। समय के साथ नियम बदल जाया करे, पण नहीं बदलना चाहे तो वह है संस्कार। पण हाँ, थारा जैसा लोगां के बे समझ में कोनी आवे। मने समझाने से के होगो बिरजू भाई? समझाणो तो पंच पटेलां ने पड़सी। मतलब? मतलब साफ है बिरजू भाई, थांको यो काम घुमंतू जाति और बीका अस्तित्व रे वास्ते खतरो है। और म्हारे रेता म्हारा समाज का नियमां सूं खिलवाड़ कोई भी कोनी कर सके। अब तो फैसलो पंचायत करसी। थारा इरादा मजबूत है या समाज का नियम? लागे है पढ़ाई लिखाई री धुन में बावळो हो गयो है तू। आ भी कोनी समझे कि आपणे समाज रे नियमां रे खिलाफ जाणो अपराध है। आपणे सफर में पड़ाव है, ठहराव कोनी। अपराध तो यो पहले ही कर चुके है मुखिया जी, चौकीदारी री नौकरी कर। आ जाणतो या भी कि आपां महाराणा प्रताप और आजादी रा सिपाही हां। चौकीदारी कर लोगां री गुलामी कर रियो है। और तो और हुकम, ओ पक्को मकान भी बणवा रियो है। अइयां तो आपणो अस्तित्व ही खत्म हो जावेगो। अब थे मने ही देख लियो मुखिया जी, अपणी आन बान शान के लिए आज भी बठे ही पड़्या हां, जठे आपणा बुजुर्ग छोड़ गया हा। तू बोल बिरजू, के बोलणो चावे है? मुखिया जी, मैं सिर्फ इतनो बोलणो चाहूं, नियम कायदा कानून ये सगळा इंसान के लिए बणे है। इंसान नियम और कायदा कानून के वास्ते कोनी बणे, क्योंकि समय के साथ इंसान की जरूरतां का हिसाब से नियम कायदा कानून बदलता रहवे। महाराणा प्रताप का टेम पर आपां दर दर भटकता रह्या, क्योंकि आपां ने आजादी चाहे थी, पर आज आपां ने शिक्षा की जरूरत है, एक स्थायी पता की जरूरत है मुखिया जी। आपण के ना ही तो कोई परिचय पत्र है और ना ही राशन कार्ड। अब थे ही बताओ मुखिया जी, आज मैं ई गांव में म्हारी गाड़ी लगा कर रह रियो हूँ, तो ई गांव रो सरपंच भी पढ़्यो लिख्यो युवा है। आज पढ़ाई लिखाई कितनी जरूरी है, सरपंच साहब ने देख के बेरो पट जावे। फिर भी मुखिया जी, थाने यो लागे कि म्हारा रामू ने पढ़ाबो और घर बणाबो म्हारो गुनाह है, तो यो गुनाह मैं बार बार करूंगो। मैडम, और सुणो म्हारी बात, आज मैं म्हारा ही देश में शरणार्थी बण के रह गयो हूँ। बिरजू की बात सूं मैं सहमत हूँ। राम राम, राम राम। राम सरपंच साहब, राम राम। राम राम सरपंच साहब। राम साहब, राम राम। राम राम। बिरजू सही तो बोल रहे हैं, बिरजू गलत थोड़ी ना बोल रहे हैं। क्यों मुखिया जी, समझ में आ रही है के थांके बात? बिरजू जो कदम उठा रहे हो, बढ़िया कदम उठायो बिरजू। बिरजू ने शिक्षा के प्रति लगाव है, आपके छोरे रामू ने पढ़ाणो चाहिए, या एक बढ़िया बात है। शिक्षा जरूरी है। बिरजू जो करने जा रहे हो, आपणे गांव के लिए एक बड़ी चीज है। मैं चाहूं थे सारा लोग भी बिरजू की जियां पढ़ाओ, ई में ही थां सब लोगां को भलो है। मैडम जी। तुम? मैडम जी, बी दिन तो चलो अबे। मैडम जी, रुको ना। मैडम जी, घबराओ मत मैडम जी। यकीन करो, मैं इंसान भी चोखो हूँ। बी दिन तो म्हारा हालात बुरा हा और मने गुस्सो आ रह्यो और थे सामने आगा। बी दिन के लिए मने माफ कर दो मैडम जी। आज थाने बताओगा बिरजू लोहार गाड़िया लुहारां की सब चीजां का बारा में। पूछो मैडम जी, के पूछणो चाहो? मैं आरती, राजस्थान टाइम्स से। आज हम आपको लेकर जा रहे हैं गाड़िया लुहारों की बस्ती में। ये वही समुदाय है जो आज तक अस्थायी रूप से रहते हैं और स्थायी रूप से अपना ठिकाना ढूंढ रहे हैं। तो आइए, बात करते हैं इनसे। नमस्ते जी, मैं राजस्थान टाइम्स से हूँ। आप लोगों से कुछ सवाल पूछना चाहूँगी, जिनके आपको जवाब देने हैं। आप बताइए, आप यहाँ कब से रह रहे हैं? थोड़ा अपने इतिहास के बारे में भी बताइए। जी साहब, म्हारे को? हाँ। इमें बोलणो है? हाँ, हाँ। म्हारे को 30 साल होगी यहाँ रहता। अच्छा, 30 साल से यहीं रह रहे हैं? 30 साल से यहीं रहता हूँ। 30 साल पहले आया हाँ। म्हारी कोई सुणता नहीं, गरीब आदमी हूँ। ओढ़बा ने कपड़ा नहीं है म्हारे पास, रहबा ने मकान नहीं है। आप बताइए, आप भी पक्का मकान बनवाना चाह रहे हैं? बिरजू री बात सही है। हमें सरकार सूं निवेदन करां, म्हारा टाबरां रे वास्ते शिक्षा री व्यवस्था होणी चाहे। हमें तो घणे परेशान है, हमें तो रेवा रे लिए ने रोजगार रे लिए पक्का मकान री जरूरत है। बिरजू सही कहवे बहन जी, मन्ने भी मकान बनाणो है और आपणा दो टाबरां ने भी पढ़ाणो है। तो अभी हमने जाना उन समस्याओं के बारे में जो गाड़िया समाज इस समय समस्याएं महसूस कर रहा है। आइए, बात करते हैं। बिरजू, अभी हमने आपके समुदाय की समस्याओं के बारे में जाना है। अब मैं आपसे जानना चाहूंगी, कुछ आपके बारे में और कुछ आपकी गाड़ी के बारे में मैं जानना चाहूंगी। आओ मैडम, मैं थाने बताऊं। आ है म्हारा समुदाय री पहचान। आज के आधुनिक युग में जहां लोग बड़ी बड़ी इमारतों की ओर आकर्षित होते हैं, ऐसे में ये लकड़ी की गाड़ी ही आपका घर है। कैसा महसूस करते हैं आप इसके बारे में? मैडम जी, आ लकड़ी की गाड़ी लोगां के लिए लकड़ी की गाड़ी होगी, पण म्हाके लिए म्हाको स्वर्ग है। ओ ही म्हाको घर संसार है। ईका पहिया के सागे सागे ही म्हाकी जिंदगी को पहियो चाले। अगर यही घर संसार है गाड़िया लोहार का, तो मैं बिरजू से जानना चाहूंगी। बिरजू, आप बताइए, आप पंचायत में पक्का मकान बनाने की जिद क्यों कर रहे थे? मैडम जी, स्थायी पता रे वास्ते। और क्यों? आजाद हियां इत्ता दिन होगा, लेकिन म्हाकी आजादी आज तक कोनी मिली। आज अगर म्हे कठे भी जावां तो लोग बाग म्हाऊं पहचान पत्र, परिचय पत्र, जन्म प्रमाण पत्र, सगळी चीजां मांग लेवे। और यां सगळी चीजां की वजह सूं म्हारा टाबर स्कूल में भी कोनी जा सके और शिक्षा सूं भी कोनी जुड़ सके। तो मैडम जी, सिर्फ स्थायी पता रे वास्ते म्हे आज या नींव खोद रिया। म्हाको जीवन शरणार्थी हो गयो, शरणार्थी। म्हे भी कोनी चाहवां मैडम जी कि म्हे शरणार्थी रहवां, क्योंकि म्हे भी देश रा नागरिक हां, सपूत हां मैडम जी। तो हमने जाना गाड़िया लोहार समुदाय को पक्की इमारतें चाहिए सिर्फ स्थायी पता पाने के लिए। अब समय आ गया है कि हम इनके बारे में सोचें, इनके विचारों को आगे ले जाएं। बिरजू ने जो अपने विचार हमें सुनाए बताए हैं, वो हम आगे तक पहुंचाएं। जरा सोचिए इनके बारे में। आपके सोचने से आपका कुछ नहीं जाएगा, लेकिन इनका बहुत कुछ बच सकता है, इन्हें बहुत कुछ मिल सकता है। नेताजी, थारी राजनीति री भाषा म्हारे समझ में कोनी आवे। मैं एक ही भाषा जाणूं, बा है ई बंदूक री भाषा। काम सावधानी सूं करणो है। बी बात री चिंता थे छोड़ो, म्हारे धंधे रो असूल है, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। वैसे भी पूरी तैयारी रे साथ आयो हूँ, बस शिकार रो इंतजार है। मने हर हाल में गृह मंत्री सूं बदलो लेणो है। बीकी जाण बीके पोता मांय है। बी चूजा रे पास पहुंचबा रो ही तो इंतजाम कर रियो हूं मंत्री जी, बस कुछ देर और, बाद में वो शिकार म्हारे पंजे में हुसी। बहुमत खोई हुई सरकार और म्हारे पंजे में आयोड़ो शिकार कदे बच कोनी सके। आज ये नया लोग कुण है? चल, बाय। हेलो विक्की बाबा, कैसे हैं आप? जी? कैसे हो आप? मैं तो ठीक हूँ, पर आप लोग कौन हैं? हम आपके दादाजी का नया स्टाफ हैं और आपके नए दोस्त भी। आपको लाने ले जाने का काम आज से हम ही करेंगे, समझे आप? पर ये काम तो शर्मा अंकल, सूर्य अंकल और प्रकाश अंकल करते हैं। बेटा, आज से ये काम हम करेंगे। अब चलें, बातें तो गाड़ी में भी हो जाएगी। नहीं, मैं आप लोगों के साथ नहीं जाऊंगा। पहले आप अपना I card दिखाइए, उसके बाद ही मैं चलूंगा। दादाजी ने यही सिखाया है। लगता है मंत्री जी ने बहुत कुछ सिखा रखा है। कोई बात नहीं, हम भी सिखा देंगे। नहीं, चलो, मुझे अब नहीं चलना। बाकी बातें घर पे करेंगे। ए भाई जी, जद टाबर अपनी मर्जी से जा रहे ही कोनी, तो थे जबरदस्ती क्यों कर रहे हो? ए, तू थारो काम कर, तू मने जाणे कोनी, मैं कुण हूँ। जाण्या तो थे कोनी, लुहार हां मैं लुहार, और अस्या हथियारां सूं तो म्हांका टाबर खेल्या करै। ये लुहार की पकड़ है, जो पोलाद ने भी पिघला कर अपना बस में कर लेवे। मार! Thanks uncle जी। साहब जी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। बिरजू जी, म्हारो सवाल थार से या है कि थे गृह मंत्री विश्वनाथ जी रा पोता ने बचाया हो, तो थाने कियां को लाग रियो है? जी, मैं कांई बचायो? ओ तो म्हां लुहारां को शुरू सूं ही धर्म है कि म्हे लोगां की रक्षा करां। थे तो जाणो हो कि मैं महाराणा प्रताप का जमाना सूं ही देश की सेवा में आज भी लाग रहा हां। नी, वो तो बहुत चोखो काम कर रिया हो और आगे संदेश भी जा रियो है। पाछे भी आपने कियां को लाग रियो है? आप देख्या म्हारे सागे बिरजू जी अत्तो भलो काम करके भी कत्ता भावुक है। आप देख्या बिरजू जी लुहार कत्तो चोखो काम करके भी और कत्ती प्यार से इस चीज को जवाब दियो है। मैं सरकार से भी अपील करूं कि जब गृह मंत्री रा पोता ने बचा कर भी अत्तो अच्छो काम करके आंके आर्थिक सुधार के और आंको काम नहीं करेगा, जणा कांई करेगा। म्हारी अपील है सरकार से कि गाडिया लुहार का जो जीवन शैली ने सुधारे और लगातार आप म्हारा चैनल राजस्थान टाइम्स देखता रहो। धन्यवाद। राधा बुआ, राधा बुआ, म्हारा बापू हीरो बन गया। हीरो? हाँ, हाँ, मैं साची कह रिया हूँ। चालो, चालो, म्हारे सागे ऊं ढाबा पे, टीवी पर दिखाऊं। बापू, बापू, इधर आ, तू हीरो बन गयो। के? मैं? हाँ। बावळो हो गयो तू? आजा। अरे बेटा, मैं तो लुहार हूँ, लुहार, हीरो कोनी। ना बापू, मैं साचे कह रिया हूँ, तू हीरो बन गयो। आ पुलिस वाला क्यों आ रहे हैं? इतनी सारी गाड़ियां हैं? तो अठे रुकी। उसके बाद कोई कांड कर दियो के? आइए सर। बिरजू, देखो, तुमसे मिलने मंत्री जी आए हैं। खमा घणी हुकुम, खमा घणी। घणी खम्मा। हुकुम, थांका आबा सूं तो म्हारी बस्ती रा भाग ही खुल गया। अरे राधा, साहब लोगां रे वास्ते चाय पाणी रो इंतजाम कर। ठीक है। नहीं, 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 नहीं। मैं अठे चाय पीने के लिए कोनी आयो। मैं तो थारो धन्यवाद करने के लिए आयो हूँ। अरे, अनजान होकर तू थारी जान पर खेलकर म्हारे पोते की जान बचाई। सही मायना में विक्की को रक्षक थारे से बड़ो कोई नहीं हो सके। देख भाई बिरजू, मैं चाहूं हूं कि तू विक्की को रक्षक बनकर बींके सागे ही रहे। जी हुकुम। ए खातर मैं तने अच्छी खासी पगार देऊंगा। ना हुकुम ना, मने पीसा कोनी चाहे, पण एक मेहरबानी कर द्यो, म्हारा रामू रो दाखिलो अंग्रेजी स्कूल मांई करा द्यो और साथ ही साथ म्हारी बस्ती में भी एक स्कूल खुलवा द्यो, जिसूं ज्ञान री गंगा म्हारी बस्ती में भी बह सके। बिरजू, मैं वादो करूं हूं कि मैं पूरी कोशिश करूंगा अब टाइम कितनो लागेगो, आ तो मैं नहीं कह सकूं। सरकार गाड़िया लुहारां के वास्ते बहुत अधिनियम बनाया है। बे आप लोगां कने पूछ्या कोनी। आपकी कोई भी समस्या रहेगी, हर संभव कोशिश करूंगा कि वा जल्दी से जल्दी पूरी होवे। मने थाकी जबान पर पूरो यकीन है। थे तो सरकार हो हुकुम सरकार, थे तो कांई भी कर सको हो। और हाँ हुकुम, विक्की बाबा री अब चिंता मत करो, मैं म्हारी आखिरी सांस तक विक्की बाबा री रक्षा करूंगो, चाहे इमें म्हारी जान भी चली जावे हुकुम। मने थार से आ ई आशा ही। हवेली पर आ और थारो काम शुरू कर। जी हुकुम। चलो। कुछ भी कहिए आरती जी, बंदा दमदार है। जी सर। इब बण जावेलो म्हारो रामू कलेक्टर। सरपंच साहब। हुकुम। आप मेरा क्षेत्र का सबसे ताकतवर सरपंच हो। हुकुम। लेकिन सरपंच साहब, अब की बार चुनाव थोड़ा जटिल है। जी हुकुम। आपको कांई कहणो है? आपकी मेहरबानी सूं आपने रिकॉर्ड तोड़ वोट दिवास्यां, पूरी जिम्मेदारी सूं। रिकॉर्ड तोड़ वोट? रिकॉर्ड तोड़ वोट। बहुत सुंदर सरपंच साहब। खमा घणी हुकुम। घणी खम्मा, घणी खम्मा। आ बिरजू। अरे मैं तन्ने सुबह बुलायो और तू शाम का आयो है। जी सरपंच साहब। हुकुम, वो कांई है, थोड़ो काम पड़ गयो। आओ, आओ, मेरा गरीब खाना में थारो स्वागत है। हुकुम, गरीब तो म्हारा जैसा लोग होवे, और फिर इतनी बड़ी कोठी, या तो म्हाके लिए स्वर्ग की नियां है। नहीं, नहीं बिरजू, कोठी से कुछ भी कोनी होवे। आदमी को दिल बड़ो होणो चाहिए, वो तेरो है। तू मेरा पोता की जान बचायो, मैं तेरो धन्यवाद मेरी जान देकर भी कोनी कर सकूं पूरो। आव बैठ। हुकुम, यो तो थाको बड़प्पण है। नहीं, म्हारा जैसा गरीब ने पूछे ही कुण है? हुकुम, या तो सम्मान री भूख है, वरना रोटी तो म्हे घास री भी खा सकां। अरे, तू आंगणा में ही बैठगो। उठ, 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 अठे आव बैठ। ना हुकुम ना, मैं ठीक हूँ। बयां भी म्हाने जमीन पर रहने की आदत है। तू बातां तो चोखी करे बिरजू। यकीन करो, मैं इंसान भी चोखो ही हूँ। अरे यकीन है जदी तो अत्ती बड़ी जिम्मेदारी तन्ने दे रियो हूँ। हुकुम। विक्की। हाँ। विक्की बेटा, आओ तो। आया दादाजी। और घरां सब आनंद से है? हाँ हुकुम। टाबर टोळी? हाँ, सगळा ठीक है। तब ठीक है। आओ बेटा, आओ बेटा जी, देखो। अरे बिरजू अंकल, आप तो हीरो बन गए। न्यूज़ में हर जगह आप ही आप हैं। देखो, आप तो हीरो बन गए हैं, यही है न्यूज़ में। ले बिरजू, मेरी अमानत तन्ने देऊं हूँ। हुकुम। मैडम जी, मैं तो थाने इत्तो गलत समझ्यो। एक बार तो मैं थाने बहुत ही भलो बुरो कियो, पर थे हो कि म्हाका जीवन पे इत्तो संघर्ष कर रह्या हो। थे आज थाका मीडिया का माध्यम सूं म्हां लुहारां की बस्ती रा बारा में जो चर्चा करवा रह्या हो, या म्हाके लिए बहुत भाग्यशाली बात है। और मैडम जी, एक बात और, थाको घणो घणो धन्यवाद। आज जो थे नी होता, तो इत्ता बड़ा मंत्री जी म्हां गरीबां की ई बस्ती में कोनी आता मैडम जी। धन्यवाद री कोई जरूरत कोनी बिरजू, यो तो म्हारो फर्ज हो। ना ना मैडम जी, आज मने लागे कि म्हारी अंधकारमय जिंदगी में एक उजियारे री पहली किरण बनकर थे आया हो। इब लागे मैडम जी कि म्हारा मकसद में मैं जरूर कामयाब होऊंगा। बिरजू, मकसद साफ सुथरा हो तो कामयाबी अपने आप मिल जावे है। जरूरत है तो बस निष्ठावान और ईमानदार होने की। और मैं जाणू हूँ, थे निष्ठावान भी हो और थे ईमानदार भी हो, थाने कामयाबी जरूर मिलसी। अरे ओ आरती मैडम, न्यूज़ रो टाइम हो गयो है, स्टूडियो भी चालनो है। अबे, लेट तो तू करे है और बोले मने है। चल थारी न्यूज़ बनाऊं। चलो। चल बिरजू, मैं चलती हूँ, पाछे आऊंगी। जी मैडम। आरती जी, वो तो मेरो सौभाग्य है कि मने अति गुणी और जुझारू पत्रकार के सागे चाय पीने को मौको मिल्यो है। आप चाय तो ल्यो, लेकिन आरती जी, म्हारी और सरकार की किरकिरी करने को थे कोई भी मौको नहीं छोड़ो हो। ऐसी बात कोनी मंत्री जी, मीडिया तो समाज री आवाज होवे है और बी आवाज ने बुलंद करनो पत्रकार रो धर्म। कहणा रे वास्ते तो म्हे महाराणा प्रताप और आजादी रा सिपाही हैं, पण साची बात तो आ है मंत्री जी, आपणे ही देश में आज गाड़िया लुहार शरणार्थी बन के रह गया है। आरती जी, मैं आपकी बात से पूरी तरह से सहमत हूँ और इसलिए म्हारी सरकार योजना बनाई है। योजना री जरूरत कोनी सर, जरूरत है लक्ष्य री। और जब तक लक्ष्य प्राप्ति नी हो जाती, आपां ने चैन से कोनी बैठणो है। मेरी भी इच्छा है, इसलिए मैं कैबिनेट की आगली बैठक में वो प्रश्न उठाने की पूरी कोशिश करूंगा, जिससे कि गाड़िया लुहारां ने बांको आपको हक मिल सके। इच्छा होवे है जद ही कोशिश की जावे है सर, और कोशिश ही हमेशा कामयाब होवे है। अच्छा, मैं चलती हूँ अब। नमस्कार। नमस्कार। अरे वाह बिरजू, मजा आ गया। कितना स्वादिष्ट है ये बाजरे की रोटी और साग। मैं तो रसोई के मामले में तन्ने अनाड़ी समझी ही, पर यो खाणो तो बड़ो लाजवाब है। मैडम जी, कदे कदे अनाड़ी भी खिलाड़ी आलो काम कर जावे। बस लगन होनी चावे। भैया मैडम जी, खाणो तो म्हारी झुमकी भी बहुत चोखो बणाया करती। खाता खाता पेट भर जातो, पर मन ना भरतो मैडम जी। घणो प्यार हो ना झुमकी सूं? वो तो आज भी है मैडम जी, और आखिरी सांस तक रेवेलो, मरता दम तक रेवेलो मैडम जी। वैसे मैडम जी, मैं आपसे एक बात पूछूं, बुरो तो कोनी मानोला? पहले सवाल तो पूछो, पाछे सोचूंगी बुरा मानना है कि नी। पूछो पूछो, के सवाल है? थे कदे कीं सूं प्यार कोनी करया? म्हारी बात गलत हो तो। पहले तो कोनी हो, पर अब लग रहा है प्यार हो रहा है। होले होले, आहिस्ता आहिस्ता, होले होले। अरे बेटा जी, छुट्टी हुया कित्ती देर होगी? मैं थाने सगळी जगह ढूंढ लियो और थे अठे बैठ्या हो। कुण सी कहानी पढ़ रह्या हो? कहानी नहीं अंकल, मैं जीके की बुक पढ़ रहा हूँ, जिससे मुझे बहुत सारी नॉलेज इकट्ठी करनी है। हिंदी सुण्यो, अंग्रेजी सुण्यो, विज्ञान सुण्यो, पण यो नयो विषय कुणसो आगो? जनरल नॉलेज, जिससे हमें दुनिया की सारी जानकारी मिलती है। वो क्या है ना अंकल, मुझे दादाजी की तरह पॉलिटिशियन नहीं बनना, मुझे तो आईएएस ऑफिसर बनना है, जिसमें ये बुक मेरी हेल्प करेगी। जानते हैं बिरजू अंकल, ये बुक ना मेरे दादाजी ने मेरे लिए स्पेशली मंगवाई है, क्योंकि ये यहाँ पर नहीं मिलती। जानते हैं अंकल, मेरा सबसे बड़ा ड्रीम क्या है? अरे बेटा जी, जब ड्रीम का मतलब जाणूला, तो समझूला ने। ड्रेम नहीं अंकल, ड्रीम मतलब सपना। और मेरा सबसे बड़ा सपना है आईएएस ऑफिसर बनना। पढ़ बेटा पढ़, खूब जी लगाकर पढ़ और बन जा सबसे बड़ा अफसर। यो थारा बिरजू अंकल को आशीर्वाद है। हुकुम, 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 हुकुम। रोको हुकुम, रोको। हुकुम। कांई बात है बिरजू, कोई परेशानी है? म्हारी सबसे बड़ी परेशानी तो थे जाणो, म्हारा रामू रो दाखिलो। लागे है तू मने मेरो वादो याद दिला रियो है। तने शक है मेरी जुबान पर? ना हुकुम ना, म्हारी कांई हैसियत थारी जुबान पे शक करबा की। पण वो कांई है ना, समय आपकी रफ्तार सूं चाल रियो है और म्हारा जैसे लोग तो बियां ही समय सूं बहुत पाछे चाल रहे हैं। बस थे थोड़ा जल्दी कर देता तो म्हारा रामू रा भविष्य री राह खुल जाती। भाई, सब कुछ मेरा हाथ में कोनी। कानूनी अड़चन आ री है। मैं रास्ता निकाल रियो हूँ और उम्मीद है कि रास्ता निकलेगा तो तेरो समाज एक नई दिशा में जावेगो। फिर तने तकलीफ कांई है, परेशानी कांई है, हैं? तेरी ईमानदारी और मेहनत की कीमत मिल री है ना, हैं? और अच्छो है कि तू मेरे कने अठे काम कर रियो है। तू और तेरो टाबर रात ने भूखा तो कोनी सोवे ना? हुकुम, एक बात मैं थाने पहली भी कह चुक्यो, रोटी तो मैं घास री भी खा सकां, पर या भूख मान सम्मान और पहचान री है, और या सिर्फ शिक्षा सूं ही मिट सके। बस थे थोड़ा जल्दी करोगा तो म्हारी बस्ती में ज्ञान री गंगा बह जावेगी। म्हारा रामू रो भविष्य सुधर जावेलो। पाछे म्हारी जान भी चली जावे तो मने कोई गम कोनी हुकुम। बिरजू, गरीब की जान की कोई कीमत कोनी होवे। आ एक कड़वी सच्चाई है। इने न तू मिटा सके न मैं मिटा सकूं। एक बात और, जिद्दी आदमी मने पसंद नहीं है, बाकी तू खुद समझदार है। आखिर दिखा दी ना राजनीति वाली। पण मैं भी महाराणा प्रताप रा वंशज हां। म्हांका हौसला ना कोई मिटा सक्या और ना ही म्हाने कोई डिगा सके। बिरजू भाई, छोड़ो, मैं चला दूं। तुम्हें कैंसर है। मैं कहना तो नहीं चाहता था, लेकिन मैं मजबूर हूँ। डॉक्टर साहब, आ कुणसी बीमारी होवे? ऐसा है कि ये खतरनाक बीमारी है और ये काफी आखिरी स्टेज तक पहुंच चुकी है। गरीब की जान की कोई कीमत कोनी होवे। आ एक कड़वी सच्चाई है। यो सपनो ही रह जाएगो, क्योंकि मजदूर को बेटो मजदूर ही रहेगो। ऐसा है कि ये खतरनाक बीमारी है और ये काफी आखिरी स्टेज तक पहुंच चुकी है। मैडम जी। बहुत खूब बिरजू, मैं तो तने आपणो समझी ही, पर मने लागे है तू मने अपणो माने ही कोनी। इतना बीमार हो गया और खबर तक नी लागण दी। वो तो मंत्री के पीए ने मने बताया तो मैं अठे आ गई, नहीं तो मने तो खबर ही नी लागती। मैडम जी, थांको नाराज होबा को हक बणे, पण या बीमारी तो म्हां गरीबां को एक हिस्सो बण चुक्यो है। और फिर थे घणा ही व्यस्त रहो, आ ई सोच के मैं थाने तकलीफ कोनी दियो। और फिर मैं जाणूं मैडम जी, थे कठे भी रहो, पण थांकी दुआ म्हारे सागे है। आई तो मैं गुस्से में ही बिरजू, पर थारी बातां जादू कर देवे है। अभी तो नूज को टाइम हो गयो है, पाछे मैं फिर आऊंगी। तब तक तुम ये फल खाओ और सेहत बनाओ। Thanks madam जी। के बात हुई बेटा जी, आजकल थे अपणा बापू सूं दूर दूर रहो? दूर तो तू हो गयो है बापू, और मैं जाणू हूँ, या सब म्हारे कारण हो रह्यो है। ना बेटा ना, तू गलत सोचे है, इसी कोई बात कोनी। आ ही बात है बापू, म्हारे कारण ही तो तू इतनी मेहनत करी कि बीमार पड़ गयो। बापू, एक म्हारी भी सुण ले, ना करनी मन्ने कोई पढ़ाई लिखाई, मन्ने तो बस म्हारा बापू चाहे। बेटा जी, बापू तो आज है, काल कोनी, पर पढ़ाई लिखाई रो ज्ञान हमेशा सागे रेवे। या वा पूंजी है बेटा जी, जिने कोई भी बटा कोनी सके। और फिर म्हारो मान सम्मान भी जद ही रेवेलो, जद थे पढ़ लिख कर कलेक्टर बण जाओगा। म्हारे लिए कलेक्टर बणोगा? बणूंगो, पण पहले तू चोखा तो हो जा बापू। इब मन्ने तो पहले की तरह पहलवान बापू चाहे। हाँ बेटा, हाँ बेटा। भीड़ बहुत ज्यादा होणी चाहिए। पोस्टर बणगा? जी। देखो, रैली महारैली होणी चाहिए, जिससे अपोजिशन देखता ही समझे कि हारगा। इलेक्शन लड़ने की जरूरत नहीं हो, तो डिप्रेस कर दो एकदम से। हुकुम। अरे आओ बिरजू, आओ, अठे आओ। थारी तबीयत क्या है अब? हुकुम, थांकी दुआ सूं ठीक है। ठीक है। हुकुम, विक्की बाबा कठे है? विक्की, वो पिकनिक पर गयोड़ो है। तने बहुत याद करे है बिरजू। एक काम कर, तू अंदर जाकर आराम कर, विक्की बस आतो ही होगो। हैं? ठीक है हुकुम। अच्छा, तो रैली में हर गांव से, हर मोहल्ला से जनता आणी चाहिए। हुकुम, कुछ भी करके म्हारो काम करणो है। हाँ, हाँ, मुझे ध्यान है, मैं पूरा ध्यान रख रहा हूँ। राम राम। राम राम राम। सरपंच साहब, आपका गांव में पाणी पूंच गो ने? थाकी मेहरबानी होगी। अजी, म्हाकी काई मेहरबानी, मेहरबानी जनता जनार्दन की। मास्टर जी, स्कूल में अध्यापक आगा? जी आ गए। आपकी दया से सारी सुविधा मिल रही है मंत्री जी। बहुत अच्छी बात है, बच्चा को भविष्य बणेगो। खम्मा घणी हुकुम। घणी खम्मा। आओ, आओ राम सिंह, आओ। के बात है, बहुत दिना से याद आई म्हारी? नहीं, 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 इसी बात कोनी हुकुम। मैं तो आपके आदेश की पालना में ही लाग रह्यो हूँ। तो आ बात है, बहुत खूब। आदेश में लाग रियो राम सिंह, लेकिन आदेश तो पार्टी हाई कमांड को चाले। आपां तो छोटा मोटा कार्यकर्ता हां, हैं? और आपणो तो एक उसूल है, पार्टी को हित सर्वोपरि है। अरे पार्टी के बिना मेरो कांई वजूद है और थारो कांई वजूद है, हैं? हुकुम, मैं जाणूं या बात। ई वास्ते ई काम में लाग रियो हूं मैं। राम सिंह जी, अठीने आओ। 50 लाख रुपया पार्टी फंड वास्ते और उम्मीदवार सागे ल्यायो हूं। आप तो बस हाई कमांड ने कहकर आने टिकट दिवा दो। राम सिंह, टिकट तो मैं दिलवा दूंगा, लेकिन साम, दाम, दंड, भेद कईं भी, वो चुनाव जीतणो पड़ेगो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल हुकुम। बिरजू, अंदर ले जा। राम सिंह। हाँ हुकुम। तू तो जाणे ही है, हार्योड़ो नेता और पिट्योड़ी फिल्म को अभिनेता, दोनों ही रेस में हार्योड़ा घोड़ा की जियां वे है। हाँ हुकुम। बां पर कोई भी दाव नहीं लगावे है। जी हुकुम। और लाल जी, आपां ने घर घर जाकर प्रचार करनो है। जी हुकुम, हो जाएगो। आजकल प्रचार को जमानो है। और सुरेश जी। जी हुकुम। साइबर को जमानो है, साइबर के ऊपर पूरा विज्ञापन देना है। जी। थे तो जाणो हो, बिना विज्ञापन का आजकल चुनाव जीतणो बहुत मुश्किल है। घर घर जार खूब मेहनत करस्यां। आपां ने ध्यान राखणो है। और आप तो भैया भी कई सालां से हमेशा चुनाव लड़ता आ रिया हो। और आपने कांई कहणो है, बताओ। वो साहब, बिरजू बैग लेके भाग रहे हैं। आखिर दिखा देना आपकी औकात। सुरेश जी, सीधा कमिश्नर ने फोन लगाओ और वो गद्दार मने जीवतो चाहे, ईका शरीर से ईकी रूह तो मैं निकाल लूंगा। खुद तो मायके चलेगी और आने म्हारी छाती पर छोड़गी। आने भी ले जाती तो कांई बिगड़तो ईको, हैं? ए छोरी, चल घरां, काम कर, चल, दिन भर खेलती रहे, चल घरां, चल, बैठ जाओ अठे। ए सुन, इधर आ। हाँ, कांई हो गयो बाबूजी? कांई हो गयो? ओ बिरजू अठे ही रेवे के? आ ई तो समस्या है, अठे ही रेवे, अठे ही। थे तो मंत्री जी के अठे से आया दिखो। मंत्री जी के घरां चोरी की है उसने। अरे वाह, मने तो पहले ही लागतो साहब, मने तो पहले ही लागतो। अरे बस्ती आळो, सुणो सुणो, बिरजू चोरी कर लियो मंत्री साहब के। साहब, लेकिन मेरी माने कुण है? मने तो नशेड़ी घोषित कर रहे हैं सारा का सारा। साहब, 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 मैं थाकी मदद कर सकूं साहब? मैं थां लोगां की मदद कर सकूं साहब? तू के मदद करेगो? साहब, वो बच्चो देख रहे हो ना थे, वो बच्चो, आ बिरजू की जान है। ई बच्चा ने उठा ल्यो, बिरजू अपना आप ही आ जावेगो साहब। उठा ल्यो, उठा ल्यो, बच्चा ने उठा ल्यो। बहुत खूब, कदे कदे तो खोटो सिक्को भी काम आवे। मैं तो सभी के काम आऊं, कोई मने काम देवे ही कोनी साहब। साहब, साहब, उठा ल्यो साहब, उठा ल्यो इन्हें, उठा ल्यो। आजा बेटा, आजा, तू ही बतावेगो तेरे बाप को पतो। छोड़ो, छोड़ो मने, बापू, बापू, बापू। ले जाओ, ले जाओ, घणी बेइज्जती करी ईका बाप ने म्हारी। ले जाओ। बस्ती वाळो, जब ईको बाप आ जाए तो थाणे भेज दियो। ले जाओ। रामू! बापू! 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 रामू, म्हारो रामू। म्हारो रामूड़ा, म्हारो रामूड़ा। हैं? मंत्री साहब आ गया, मंत्री साहब। हुकुम, हुकुम कीजिए। राम राम। बिरजू अंकल। क्या हुआ इंस्पेक्टर? सर, उसको पकड़ लिया है, ये रहा चोर सामने। ले जाओ, ले जाओ। बिरजू अंकल। बेटा जी। बिरजू अंकल, मैं तो आपको अपना आइडियल समझता था, फिर आपने ऐसा क्यों किया? पैसे ही चाहिए थे तो मुझसे कहते, मैं दादाजी से कहकर दिलवा देता। चोरी करने की क्या जरूरत थी? ना बेटा जी ना, थारा बिरजू अंकल ने चोरी की है, पण बेटा जी पीसा की चोरी कोनी करी। मैंने तो बस आ चुराई है। बेटा जी, थे ही तो कहो हो के ई कुंजी ने पढ़कर बड़ा सूं बड़ो अफसर बण सके। बेटा जी, मैं तो स्कूलां सूं लेकर मंत्री जी तक ठोकरां खातो खातो थक गयो हूँ बेटा। बेटा जी, के कसूर है म्हारो? मैं म्हारा रामू ने कलेक्टर ही तो बणाणो चाहूँ, शिक्षा री ज्योति जलाकर म्हारी बस्ती ने रोशन करणो चाहूँ। बेटा जी, के मैं इंसान कोनी? या म्हांका टाबरां ने शिक्षा को अधिकार कोनी? मंत्री जी, मैं थांकी जियां राजनीति री भाषा कोनी जाणूं, पण इतणो जरूर जाणूं हूं के मन में अगर ठाण लेवे तो इंसान पत्थर में सूं रास्तो बणा लेवे। मंत्री जी, ई देश रा आजाद नागरिक होणे रा हक है मन्ने भी। बस थे नजरिया बदल कर तो देखो मंत्री जी। मैं शरणार्थी कोनी मंत्री जी, शरणार्थी कोनी, धरा रा सपूत हां। बिरजू, गलती म्हारी है। झूठा वादा करता करता मैं सत्य को महत्व ही भूल गा। चुनाव का समय जनता ने वादा करां और पछे वादा पूरा नहीं करने की म्हाकी आदत होगी। लेकिन आज मैं सच समझ गो। जका को मन निश्छल, चरित्र और व्यक्तित्व बड़ो होवे, वो ही बड़ो होवे। बिरजू, मैं थारे से हमेशा गलत वादो करूं, लेकिन आज मैं म्हारे पोते के सर पर हाथ रखकर सौगंध खाकर कहूं कि रामू को दाखिलो मैं ही करवाऊंगा। आजा बेटा, आ तो आओ बेटा। दाखिलो मैं ही करवाऊंगा और वो भी अंग्रेजी स्कूल में। बापू, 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 बापू। क्या बापू? दिन रात तो स्कूल स्कूल करे है, पण आज जद मैं स्कूल गयो तो तू मने लेबा ने भी कोनी आयो। देख म्हारा कपड़ा ने, चोखो लाग रियो हूँ ना? बापू, आज तेरो सपनो पूरो हो गयो है। तेरो रामू स्कूल पहुंच गयो है। इब मैं बन जाऊंगा कलेक्टर और तू कलेक्टर रा बापू। के बापू, मैं इतनी देर से बोल रियो हूँ और तू मने ही देख रियो है। इब तो सपना से जाग, हकीकत थारे सामने है। सांसों की डोरी थांसू बंधी है, थांसू ही म्हारी प्रीत रे, थांसू ही म्हारी प्रीत रे। मैं शरणार्थी कोनी। कोनी मंत्री जी, शरणार्थी कोनी, धरा रा सपूत हां। रामू, यो के हो रियो है? आपणे भविष्य रो निर्माण, क्योंकि बापू रे पाछे तो आ काम ही म्हारो भविष्य है। रामू, आज से तू म्हारो बेटो है और मैं थारी माँ। आ, म्हारे सागे आ और सफलता की वो उड़ान भर जो गरीबी, भुखमरी और लाचारी की परिभाषा बदल दे।